आज धोए मैंने इतने सारे कपड़े, राम राम जी सारयां ने। सुबह मैंने सारे बेडां की चादर उतार दी और बेड झाड़ दिया अर फेर दूसरी चादर बिछा दी, सारे तै डस्टिंग कर दी। अर फेर साथ साथ में कहा, ये बेडां की चादर धो भी जांगे। एक मैंने आज कपड़्यां की मशीन लगा रखी थी, फेर या मेरी मशीन की सीटी बाज गई। सीटी घुमा के फेर मैं अपने झाड़ू लगाण लाग गई। मखा ल्या झाड़ू लगा लूँ जब तक। फेर मैंने मखा ल्या जितने कपड़े धू रहे हैं, ये आगे बालकनी पे फैला आऊँगी। मखा इतने बाकी के धुवेंगे, इतने ये भी सूख जांगे, इन पे भी धूप लाग जाएगी। मैं नीचे देख्या तो या मेरी पार्टनर भी नीचे लाग रही थी कपड़े सुखान। फेर हमने कपड़े सुखा दिए। आज इतनी तेज का घाम लिकड़ रहा है, काल रात तो बारिश आ रही थी, आज इतनी तेज का घाम काढ़ रखा है राम जी ने। मखा चल ठीक है, कपड़े भी सूख जांगे बढ़िया ढाल। फेर अंदर आके मैंने अपनी दाल रंधनी रख दी। फेर मैं ठा के कपड़्यां का तसला अर मैं ऊपर चली गई। मैंने मखा ल्या इतना ऊपर कपड़े सुखाए होंगे बाकी के। ऊपर तारण के बाद मैंने मशीन साफ कर दी। करके मशीन साफ मैं फेर इसकी असली जगह पे पहुंचा दिया। मशीन साफ करके मखा ल्या मशीन ढक दिया। मोना ने बोली, "मम्मी, सारा काम चुटकी बजा के हो जा है।" मखा बेटा, चुटकी बजा के ना होता, पूरा दिन लाग जा काम करण में। फेर मैंने अड़े के दरबार बंद कर दिए। फेर ये पायदान बाहर गेर के मखा ल्या पंखा चला के अड़े तै धो दूंगी अर साथ साथ सूख भी जागा। गेर के पाणी अर मखा ल्या अड़े तै धो दूंगी। एक अड़े किरकिराट माचा पड़ा रहा है, कुछ तो मशीन का पाणी गिर जा है और कुछ फेर बाहर तै पा जा है किरकिरे, गिल्ले में टिक के अर पूरे में किरकिरा किरकिरा हो जा। इस मारी पाणी तै धोए बिना अड़े तै सफाई होती है ना बढ़िया ढाला, फेर पोचे में परेशान हो जाना। तै फेर अड़े तै धोए पीछे मैंने लेके वाइपर अर अड़े तै पाणी खैंच दिया, मखा आसानी तै पोचा लाग जागा। फेर खैंचे पीछे देख्या तो यो पाणी अपने गलत डायरेक्शन में पहुंच रहा था। फेर इसने ल्याई खींच के, अक भाई तू कित जान लाग रहा है, तू भी अपने ठिकाने पे पहुंच। करके सफाई मैं रसोई में पहुंची, जाके देख्या तो मोना भी अपना छोंक काटण लाग रही थी। छोंक काट के अर या फेर दाल में छोंक लगाण लाग गई। फेर इसने वो गेर दिए उसमें मसाले वगैरह, और फेर एक साइड ने मखा ल्या मैं भी चून भे दूँ, इतने मेरा चून भी भीज जागा और दाल में छोंक भी लाग गया था। फेर दाल में छोंक लगाए पीछे देख्या, मखा दिखा मोना किसी दाल है। मोना बोली, "देखो मम्मी।" पहला मैं नहा ली अर फेर मैंने सलाद काट दी। मखा ल्या सलाद काट दूंगी, फेर रोटी बना लूंगी। सलाद कट के होगी थी तैयार, फेर मैं लाग गई रोटी बनाण। फेर इतने में आ गया यो छोटा हलवाई, या न्यू बोल्या, "ला मैं बनाऊं रोटी अर सब्जी, तमने ना आता कुछ बनाना।" या आड़े कार्रवाई बैठान लाग गई। मखा फेर मेरे सांझ होगी थी, फेर लागी मैं राबड़ी बनाण। एक साइड ने मैंने राबड़ी बननी धर दी, एक साइड ने दूध गर्म होना धर दिया था। ये धर के और फेर मैं चली गई अड़े जाके अपने कपड़े धोरे। देखो आज मैंने इतने सारे कपड़े धोए। फेर मैं लागी अपने तह बनानी थी, उनकी तह बना के धर दी, और बाकी जिनके प्रेस मारनी थी वे एक साइड ने करके धर दिए।